अरे तू यही जा, कोई आ गया था? अरे प्यार और शर्म साथे साथे ऐसे कैसे चली? अभी सिर्फ प्यार भइल बा, शादी ना। और कुछ चीज शादी से पहले ना होला। अरे जब प्यार हो गइल बा तो शादी भी एक दिन जरूर हो जाई। अगर बाबूजी ना मनिए और हमार शादी केहू और जगह कर दिए तब? दिया लेके खोजिए तब वो हमरा सुंदर दामादों का के ना मिली। और हमने के बीच में खाली भगवान आ सकता रे, आदमी ना। विश्वास कैसे करी? मुआ। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। अच्छा, चांदनी चांद की होगी तो सितारों का क्या होगा? मोहब्बत एक से होगी तो हजारों का क्या होगा? अच्छा, तो मोहब्बत में तो बहुत कुछ होगा। देख लेला नतीजा, बिना मेहनत के बेटी दामाद खोज लेला। काम करा तू, लोटा लेके जाकर के पाप पूजा उठा के। प्रणाम फूफा। हम तोहर फूफा ना हैं, तोहर पंचायत के फूफा हैं। सही कहा तानी। ससुर जी प्रणाम। अब लपेट लेला इज्जत। एक बेर ना 100 बार समझौला के नतीजा बा। बाकी ये ललन बाबू रहुओ ना, जब देखे तब जला ताग में घी डाल दिला डुबुक्की मार के। काजल! चिल्लात काहे बानी? घर के इज्जत बाजार में उछालब का? बेटा पे बाप के संस्कार जाला और बेटी पे माई के संस्कार जाला। ऐ तहार बेटी हमारी इज्जत नीलाम कर देला दू कौड़ी के नीच के सामने। दहेज के पैसा डबल कर दी। बेटी मर्द के हाथ पकड़ ले बिया, कौनो मौगा के ना। उड़ ले बेटा, कहे कि उड़ के छरके वाला मुर्गा बड़ा जल्दी कटाला। पर हई मुर्गा लकड़ी के ना, अपने के बेटी के ठेया पर कटाई। अड़ंगा मत लगाए, कहीं बेटी के पाव पुजाई में बाप के कटल गर्दना चढ़ावे के पड़े। ठीक बा, तू हमार गर्दन के नाप ले बेटा। हम तो हर पूरा देह के नाप ले। कहे कि मरला के बाद कफन खरीदे में आसानी रही। बारात में बाजा की जगह कफन के पेटी लेके आई। शमशान के पता बेटी के बता दे, कहे कि पहला बेर मुखाग्नि बेटा ना अपने के दामाद दी। हम बोल देती तो ओकरा में हमरा में कोनो अंतर न रह जाए बेटी। लेकिन सपना देखल बंद कर दे। कहे कि जब सपना टूटी ना, बड़ा तकलीफ दे तोरा। हाँ? अरे फूफा जी, पालकी। अरे छोटन, आशीर्वाद दे दे बेचारी के। देख देख सर से कमर तक कैसे झुक गई बिया। ढोंगी के ढकोसला पे आशीर्वाद ना काली दिहल जाला। गलती से भी गरिया मत दे, वरना ऐसा पाव पुजाई हुई कि भूत पिशाच से ना भतीजी का चेहरा देख के डर लगी। ना बाबू, जब बड़ बुजुर्गन संस्कार छोड़ देले तो उनकर गिनती जिंदा रह के भी मुर्दा में होला। फूफा जी खातिर बैठेला कुर्सी ले आवा। हम यहाँ बैठ के तोहार घर के इज्जत बढ़ावे नहीं की आई। वैसे खड़ा रहला से भी
ये घर के सान में कोनो फर्क न पड़ी। आवे के कारण बताई। काहे से कि चेहरा पे तो 12 बजल बा। तहरा वजह से हमर चेहरा के ही हाल भइल बा। लेकिन एक बात याद रख, जौना आग तेरा घर से निकल के हमार चौखट जलावे की कोशिश करता, कहीं उहे आग से तहार घर जर के चिता न बन जाए। ना बाबू, जब भी फैसला क के आयल बानी त इनकर स्वागत बा। हमरा घर से निकलल आग अपने के चौखट के ना, पगड़ी के निशाना सदले बा। इज्जत बचावे के बाद तो भतीजी के बेटी के दर्जा दी। सुंदर दुल्हा के ससुर कहाए। जब जीत पे आगे बढ़ी तो अपन जीत के दुआ भगवान से बनाओ, न तो अपन तेवर के लाश छुटावे खातिर अपन हाथ पांव के मजबूत रख। फूफा जी, फूफा जी, फूफा जी, हमरा मजबूती के बजाय अपना के देखिए। काहे से कि हमार तेवर के हौसला बुलंद बा। बेटी के डोली सजा के रखें। काहे कि बिना दहेज के दूल्हा वो आज की तारीख में तनिका मुश्किल बा, है ना फूफा जी? ये वक्त बताई बेटा। माता रानी की माई, ए माई, ये देखा मामा की वीडियो। वीडियो? जी सब तो हमरा पहले से रहे, लेकिन अब हमरा यकीन हो गई। इतना घिनौना हरकत पानी सर से ऊपर हो रहल बा। भैया, भैया, जब मर्द के हाथ ढीला हो जाला तो औरत के बहके से केहू न रोक सकेला। का बात भारती, कहल का चाहता रो? अभी ले तो सिर्फ हम कहतानी, लेकिन जब टोला मोहल्ला के लोग कहे के शुरू करी ना तो तू कहीं मुंह छुपावे के लायक न रबा। तोरा मालूम बा तू का कहताड़ी ना? साफ साफ बताओ का कहे के बा। उहे जे घर में हो रहल बा। एगो कहावत तो सुनले होकबा कि सांप के कितनो दूध पियावा वो एक न एक दिन डस पे करेला। और आज वो कहावत सच हो गई। सौतेला भाई अपन सौतेला होके के रंग दिखाइए देला। बकवास बंद। याद रख कि चोट के पांव बहुत मजबूत नहीं होला। आज तू हमरा मार भी ला, हमरा पे थप्पड़ उठावा, लेकिन सास तो तोरा के सुनही के पड़ी। याद कर भैया, तारा खातिर लड़की के देखलस? राहुल। सुहाग रात के सेज पर पहले के बैठलस? राहुल। और भौजी के गोदी में उठा उठा के घुमावलस? राहुल। हर सुहागन औरत पूजा पाठ में सबसे पहले केकरा के टीका लगावेली? अपना मर्द के। लेकिन भौजी केकरा के लगवली? त राहुल के। हमरा तो ओही दिन शक हो गइल रहे, जे दिन ओकर नाम लेते ही तार पूजा के थाली से दिया बुझ गई। एक बात याद रखिए भैया, जिंदा मक्खी कबो न निकल जाला। और तारा सबूत चाहिए ना? हम दिखावतानी तारा के सबूत। अभी दिखावतानी तारा के सबूत। देखा। जब से तोके देखले बानी, न रात के नींद न दिन के चैन, हर घड़ी बस तोहरे बारे में सोचल करे।
घर में तो आ गए बाड़ू, अब बस जिंदगी में आवे के देरी। आई लव यू, आई लव यू, आई लव यू। इन्हें क्या हो सकत, इन्हें क्या हो सकत। हो सकेला भैया, जरूर हो सकेला। बस मर्यादा के दीवार लांघे के होला, और जे औरत ई दीवार लांघ जाली ओकरा के ही समाज औरत ना कुलटा कहला, कुलटा। और कुलटा के जगह घर के चार दीवारी नहीं हो सकेला। अरे पकड़ा। चोर पकड़ा गई, चोर पकड़ा गई। आंख पर पट्टी बांध देला से सच्चाई नहीं छुप जाला। कब्बो न कब्बो सामने आइए जाला। अपने के कहें गलत टाइम पे आ गई है ना, या के चाहत रहल। नाना ऐसन काहे कहता नहीं जी? कहत नहीं कि देखावल चाहता नहीं, का देखावल चाहता नहीं तो लोगन के रिश्ता के सच। भैया चुप, देख इनके आंख के गहराई। जौना में फिसलत समय हमरा इहो नहीं मालूम रहे कि हम कौना नरक में गिरे जा रहल बानी। तो हर चरित्र देखला के बाद आज हमरा फिर से विश्वास करे के पड़ी कि स्त्री के चरित्र पुरुष के भाग्य कब बदल जाला ये भगवान भी नहीं जान सके। वाह रे धीरिया चरित्र। राहुल तो नादान रहे, तोरे बदन में इतने गर्मी रहे तो सिंदूर और मंगलसूत्र के हथकड़ी में जगड़ ला के का जरूरत रहे। आजाद रह के अपना हौस की आग बुझावत रह तू। बस बस, पति बने तो पति बन के रही, परमेश्वर बनने की कोशिश मत करी। लांछन लगावे से पहले कुछ तो सोच ले रहती, और वो हो क्या साथे जेकरा के हम देवर की नजर से ना बल्कि अपना बेटा की नजर से देखे नहीं। इतना सब कुछ भइला के बाद न तोहरे मुंह से शोभा नहीं खे देत। अच्छा रही कि हमारा जिंदगी से जितना जल्दी हो सके निकल जा। इस सोच अपने के संस्कार के नतीजा बा। एको माई जब अपना बेटा के गले लगा लेवे, एको बहन जब अपना भाई के गले लगा लेवे तो भाग होला, और उहे जब एगो भौजाई अपना देवर के गले लगा लेलस तो चरित्रहीनता बा। अगर यह चरित्रहीनता बा तो गर्व बा हमरा के अपना चरित्रहीनता पर। फैसला अब अपने के नाम, फैसला अब हम करब, हम। और हाँ, सीता बन के अग्नि परीक्षा हम ना दे, और अपने के राम बना के दुविधा में भी ना डालो। पर अफसोस, अफसोस ही बात की जरूर रही कि राम जी के घर तोड़े वाला धोबी रहे, लेकिन हमार घर तोड़े वाला हमार पति। और जवना घर में पत्नी के सम्मान ही न बचल, वो घर में रहला से का फायदा, का फायदा। जाता नहीं हम। रोक ला भौजी के, अनर्थ मत करा, वरना भरम और शक के एगो तीली परिवार के जला के राख कर दी। भैया खबरदार जो आज के बाद भैया बोल ले, खत्म हो गई सब रिश्ता तो से। जोने सौतेला भाई के अपने भाई से ज्यादा बढ़ के पलनी पोसनी, वो पीठ पर भी नहीं मन पर चूरा भोंकले बाटी। सही कहल गइल बा, दीवार में दरार पड़ जाए तो मरम्मत से ठीक हो जाला,
बाकी अगर दिल में दरार पड़ जाए ना तो घर में दीवार खड़ा हो जाए। बाबूजी, का बात बा बाबूजी? रवा उदास काहे बानी? उदास तो नहीं की बेटा, लेकिन कुछ बात ऐसन बाकी है। अगर हम तारा बता दी तो तारा पाँव के नीचे की जमीन खिसक जाए। हमार पाँव इतना कमजोर नहीं खे, बात कहीं। मधुआ के ओकरा देवर के साथ नाजायज संबंध बा। ना, ई नहीं के हो सकत। हो सकता बेटा, हो सकता। अगर ऐसे ना रही तो ओकरा पति ओकरा घर से लात मार के बाहर ना निकाले रहे। बेटा, भगवान के घर में देर बा, अंधेर नहीं के। अब देखा ना, मधु अपना दरवाजा से बारात के लौटोले रही ना, आज देखा ओकर पति ओकरा घर से लात मार के बाहर निकाल देलस। अगर विश्वास नहीं करे तो पूछ ला अपन बड़का बाबूजी से। ये एकदम सही बात बा बेटी। सारा गांव जवार ओकनी पे थूकता। देवर भौजाई के पवित्र रिश्ता पर कालिक पुल दहला सरवा डुबुक्की मार के। ये बात अगर सही बा तो राहुल के कर खामियाजा भुगते के पड़ी। ठीक बा बेटी, चला चला हमरा साथे और बता दो उन्हन के कि तू एक इज्जतदार बाप के बेटी हो, कोनो बेइज्जता है के ना। चलो चला अब हमरा साथे। भैया, साली डाइन भी 7 घर छोड़ली हो, लेकिन ये तो अपना घर में जाके सेन मार देलस। छी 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 छी, अपना भौजाई संगे कुकर्म करे में एकरा तनिको शर्म नहीं खेआई। अरे ई सरवा कौन अंग कहवा से छूले होके डुबुक्की मार के। रुक जा राहुल। देवर और भौजाई के रिश्ता माँ बेटा के रिश्ता होला, और ये रिश्ता के तू पहले से ही कलंकित कर चुकल बाड़ो। और अब आज तू अपना से बड़ लोगन पर हाथ उठा के साबित कर देला कि तू मोहब्बत कितने का नफरत के भी लायक नहीं खा। काजल, सब क्यों तो हमारे साथ छोड़ के चल गई। कम से कम तू तो ऐसा मत कहा, ना तो जीते जी मर जाए हम। मत छुआ हमरा के, मत छुआ। सुन, अपन दिल के अपना भौजाई के अचरा में बांध के रख। निकाल के उछाले की कोशिश कर लेना तो हमर बेटी ओकरा जूता से कचर के रखती। चल बेटी, बैठ गाड़ी में। काजल, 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 काजल हमारी बात सुना। काजल, काजल, काजल हमारी बात सुना। काजल हमारी बात सुना। काजल, राहुल, ए राहुल, राहुल, उठ, उठ भाई। चल, चल। मोहन भैया, मोहन भाई, एक ठो बात कहे के रहल। अब कौन नया नाटक सिखा के भेजले बा तोहन लोग के? भैया, तोहनी के कारण हमार भाई हमरे हाथ से बेहाथ हो गइल बाटे। बेहाथ नहीं भइल भैया, बस एगो गलतफहमी हो गइल बा। अब तू हमरा के सिखेबे का सही बा का गलत बा? ना भैया, बिल्कुल ना। बस रउआ से एगो निवेदन बा, एक बार खाली वीडियो देख ली। का बाटे मारे? तोहरा साली के पटावे के खातिर हमनी से कैले रहनी। हमनी के गलती के कारण ही सब गलतफहमी हो गल भैया। विश्वास नहीं के तो एक बेर, खाली एक बेर भैया है वीडियो देख ली। आधा वीडियो देख के पूरा फैसला कैला। अब भैया पूरा वीडियो देख के सही फैसला कर। हाँ भैया, और मेमोरी कार्ड में ज्यादा जगह ना रहला से पूरा वीडियो ना गइल भैया, एडिट क के आधा वीडियो ही गइल।
राहुल हाँ? तू ठीक कह ले राहुल कि आदमी के उहे करे के चाहिए जौन ओकर दिल करे। कुछ गाव न रे, बहुत रोवे के मन करता। तू ही ना कहत रहा कि मर्द के आंख में कबू आंसू निमन ना लागेला। एको गलती इंसान के कितना नीचे गिरा देला। अपने नजर में आदमी कितना गिर जाला। हम अपने लक्ष्मण जैसन भाई और सीता जैसन पवित्र पत्नी पर शंका करके बहुत गलती करी, बहुत भूल कर गए नी रे। बहुत भूल हो गई रे भाई। समझ में नहीं ख्यावत कि अब का करी। बस आज्ञा करी भैया, अगर आदमी से गलती ना हुई तो आदमी आदमी ना रही, भगवान बन जाए। हम भगवान के तो नहीं देख ले, बाकी हमार मन कहता भगवान भी हमार भैया जैसन हुई है। चला चला भैया, चल के भौजी के ले आवल जाओ। बाकी उनका से कहब का? कुछ बात ऐसा होला कि बिना बोलले ही समझ में आ जाला। भैया हम तोरा के बहुत छोट समझत रहनी रे। पते नहीं चलल कब बड़ा हो गेले। भैया